नारद जी तपस्या करत रहय ना, त इंद्रलोक आसन डोले लग गे। इंद्र कथे, "रे, आसन काबर डोलत हे?" पवन देव कहे लगे, "महाराज, देव ऋषि नारद तपस्या करत हे, अउ ओकरे तपस्या के पुण्य से ये आसन डोले लग गे रे, वो तो साधु हे। अउ तपस्वी पुरुष हे, ओला तपस्या करे का मतलब हे? हो सकथे कोई चीज, हाँ, मोर इंद्रासन ला मांगे बर इसने करत होही का? एक काम करो।" "कइसे?" "ओकर तपस्या ल टोराव।" "त कोन ला भेजबे?" कथे, "काम देवता ल भेजव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम देवता अउ रति ल भेज दिन, नाचत भले नाचिस गा कामदेव अउ रति हा, लेकिन नारद जी के तपस्या नहीं टोर सकिस। हार गे कामदेव अउ चरण में गिर गे काकर? नारद जी के। घेरी बेरी पांव परिस त तपस्या टूट गे। नारद जी कथे, "रे कामदेव, ते कइसे आय?" "अब का बतांव महाराज, तोर तपस्या ल टोरे बर मोला इंद्र देवता भेजे रहिस, लेकिन मैं हार गेंव, तोर तपस्या ल टोरे ल नहीं सकेंव।" अइसे कहिस तब हाँसे लग गे। "अरे ले रे भई, आगे त आगे, मैं क्षमा करत हंव, तोला कुछ नहीं करंव, लेकिन काम ह त अपन काम कर दिस।" हार के घलोक जीत गे वो। घेरी बेरी छीस नी, त नारद के मन में अहंकार हो, "अरे, काम से मैं विजय पा गेंव, काम देवता मोर कुछ नहीं बिगाड़ सके, वो छी के तोर बिगाड़ दिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छी दिस ततकी में नारद जी के, है नी, मन में अहंकार आ गे, काम देवता तो चल दिस, लेकिन नारद के तपस्या बिगड़ गे। उही काम करे ल त आ रहिस। हाँ, हार के घलोक जीत गे काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काम में विजय पा गेंव कहिके नारद वहाँ शंकर जी के दरबार चल दिस, भोलेनाथ करा। हर हर महादेव। "आव, आव देव ऋषि, आव। कहाँ से आत?" "वाह, मैं तपस्या करे ल गे रहेंव महाराज, अउ काम देवता हार गे, काम ल मैं जीत गेंव किहिस नी।" शंकर जी हाँसे लग गे। "भले मोर कर कहि दे, कहि दे नारद, लेकिन दूसरा कर मत कबे। काम ल जीत डारेंव कहि दूसरा कर झन कबे।" अइसे किहिस गा। नारद जी ओकर ले मुंह ल उथारिस अउ निकल गे। अउ कैलाश ले बाहर निकलिस अउ कथे, "वाह, तिहीच ह जीतबे काम ला, जीते हन तेला हमन नी गोठियाबो, सब जगह गोठियाबो।" उहाँ ले ओकर ददा कर चल दिस ब्रह्मा करा। ब्रह्मा ल प्रणाम करिस, "प्रणाम पिताजी।" "कहो नारद, कहाँ से आत?" "वाह, मैं तपस्या करत रहेंव पिताजी, अउ काम देवता मोर तपस्या ल बिगाड़े ल आ रहिस हे। हाँ, अब बिगाड़े ल आ रहिस ते मोर से पाँव पर गे, झुक गे, मैं काम में विजय पा गेंव। तोर सन नी सकंव ददा किहिस अउ घर चल दिस किहिस नी।" हाँ, ब्रह्मा कथे, "इसने मोर कर केहे त केहे बेटा, दूसरा कर झन कर।" हाँ, नारद नाराज हो गे, "मोर ददा घलो खोपड़ी खराब, बेटा के विजय नहीं देखे सकत हे। शंकर जी कहाथे ते समझ आथे, ये कार कहात होही, कोनो ल झन बताबे कहिके।" अइसे किहिस अउ भगवान नारायण के दरबार चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी भगवान नारायण के दरबार चले लग गे। लक्ष्मी नारायण ल प्रणाम करिस, "प्रणाम प्रभु।" "आव, आव नारद, आव, कहाँ से आत हो?" "वाह, मैं काम में विजय पा गेंव महाराज।" अइसे किहिस गा, त तो विष्णु जी हाँसे लग गे। "हाँ, अउ कहाँ कहाँ गे रहे जी?" कथे, "वाह, कैलाश में गेंव, शंकर जी ल बताएंव त वाह, मोर कर बताए, कोनो ल झन बताबे किहिस भई, मैं विजय पाएंव तेला नी बताहूँ महाराज। हाँ, ओकर बाद कहाँ गे?" "हमर ददा कर गेंव ब्रह्मा जी करा, वहू उसने किहिस हे। हाँ, अब मैं विजय पाएंव, काम ले विजय पा गेंव, तेला कइसे नहीं बताहूँ?" कि विष्णु जी समझ गे, हाँ, महूँ कहि दूँ, एला कोनो ल झन बोल कहिके नी, त नाराज हो जाही। अभी परम भगत हे, त इशारा से एकर अहंकार ल टोरना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, "ले भई, बने करे विजय पा गे ते, है नी? हाँ, विजय पा गे त अच्छा हो गे, काम ह तोर कर झुक गे, साधु संत करत अच्छा बात हे। अब तिहीच एक झन अइसे हस प्रभु, जे मोला शाबाशी देत हे। अउ दू झन अउ गे हमर ददा, है नी, अउ शंकर जी, ते कोनो ल झन बताबे किहिस भई। ये भगवान लीला रच दिस, अभी एला बोलहूँ तेकर हृदय ह, है नी, दुखी, तब कइसे करांव?" चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। एकर अहंकार के पीकी फूटे, काम के फूकी, तेला रमंजना हे, तब ये भगत के भक्ति बाँचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी आँखी मूंद दिस अउ नारद जी निकले लग गे गा भ्रमण करे बर। त भगवान लीला रच दिस, श्रीनगर बसा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीनगर, श्री मतलब लक्ष्मी, है नी? श्रीनगर बसा दिस शील निधि राजा, अउ लक्ष्मी ल ओकरे बेटी बना दिस विश्व मोहनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अति सुंदरी सात सखी एती, सात सखी एती, अउ नारद जी आकाश मार्ग म जात हे ना, उही बीच में वो सीन, हाँ, निधि के राजा नगरी श्रीनगर बस गे, राजा के नाम शील निधि, अउ ओकर बेटी के नाम, हाँ, विश्वमोहिनी। अउ 14 सखी के साथ में सरोवर में स्नान करे बर लक्ष्मी माता पहुंचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। चले लगे। पायल बाजत हे, वो तो विश्व सुंदरी गा, अउ एकर मन में काम आ गे हे। नारद जी आकाश मार्ग ल देखिस नी, हाँ, कहाँ कोकन बीना करताल भजन कीर्तन ददा, वो छोकरी ल देख के मोहा गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ना तो मोर तमरा बाजे, ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बाजे करताल। ये का होगे भगवान? ना तो तमरा बाजे, ना मोर तमरा बाजे, ना तो बाजे मोरे करताल। ये का होगे भगवान? ना तो मोर तमरा बाजे, ना तो टिनिन टानन सब ल भुला गे। वो छोकरी ल देख के मोहा गे, ना तो मोर तमरा बाजे, ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बाजे करताल। ये का होगे भगवान? ना मोर तमरा बाजे, ना मोर बीना बाजे, ना तो बाजे मोरे करताल। ये का होगे भगवान? भजन कीर्तन। वो नारी ल देख के अतका मुग्ध होगे। हाँ, ते कइसे करंव? स्नान ध्यान करिस अउ चल दिस गा। हाँ, कुमारी ल देख के मुग्ध होगे नारद जी। अब वो नगर के मन ल पूछे लगे, कुमारी गीत हे कोन हे? अरे, वही तो विश्वमोहिनी हे। अउ काली ओकर स्वयंवर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वयंवर में जोन लड़का ल पसंद करही ना, हाँ, उही ये शील निधि के राजा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये श्रीनगर के राजा बन जाही। ये शील निधि राजा, हाँ, ऐलान करे हे, काली ओकर स्वयंवर हे। अइसे किही तब तो नारद जी कथे, अरे, अइसने जोगी वोगी में बने रहूं त मोला कोन पसंद करही? तब अइसे रूप धारण करके आहूं त वो कन्या मोला प्राप्त करे। तब कहाँ जांव? तब विष्णु जी कर पहुंचे लग गेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी ल जाके प्रणाम करिस, प्रणाम प्रभु। कहो नारद, कहाँ ले आत हो? कथे महाराज, एक ठन समस्या लेके आए हंव। कइसे? एक दिन बर तोर रूप ला मोला दे देते गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक दिन बर तो तोर रूप ला मोला दे दे। काबर जी? वाह, शील निधि राजा के ओकर बेटी हे, ओकर नाम विश्वमोहिनी, श्रीनगर। अब काली उहाँ स्वयंवर हे। अब जे लड़की, हाँ, लड़का जे पसंद करही ना, हाँ, उही वो नगर के राजा बनही कथे, मैं ओकर पति बन जाहूं महाराज। वो कन्या ल मैं देख के आए हंव, अति सुंदरी हे, अउ तें बड़ा दयालु देवता अस मोर हित, हाँ, करइया अस, मोर हितैषी अस, त तोर रूप ला मोला एक दिन बर दे दे प्रभु। अइसे किही भगवान विष्णु हाँसे लगे, नारद, जेमे तोर कल्याण हे ना, उही काम करहूं मैं ह किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमे तोर कल्याण हो जाय, उही काम कर दूहूं किहिस। हाथ ल अइसे करिस गा भगवान, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहाँ ले फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। मस्त जोक मारा रे। अंधियार में एको कनी बरतिस गा। कइसे? हाथ ल अइसे कर दिस, अउ हाथ ल करत देरी हे ददा, नारद जी ओतका सुंदर रिहिस ते बेंदरा के मुंह बन गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर के मुंह बना दिस। भगवान का कहे रिहिस हे, जेमे तोर हित हो, उही काम करहूं मैं। हाथ में से कर दिस, बेंदरा के मुंह बन गे, जोरदार बन गे हों कहिके विष्णु जी त आशीर्वाद दे कहि स्वयंवर में चल दिस ओ। अउ स्वयंवर में आ घूम जाके बइठे। हाँ, त उहां दू झन अउ बेंदरा आ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोन हे? शंकर जी गण हे, गण। हाँ, ओमन देखे ला आ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बेंदरा बइठे, हाँ, आघू में। अब विषमोहनी माला धर के आइस गा, जयमाला इसने। हाँ, अउ जयमाला धर के आइस हे, त ओला पहिली देखिस। हाँ, ओला देखिस, अउ हाँसे लग गे, ये बेंदरा ह का आय होही दई कहि। अई मोला नी देखिस लछरहा कहिके, वो फेर उटुंग ले उठे, बीच में जाके बइठ जाय। फेर नहाके तहन वो पाछू डहर चल दे। अइसने करत करत पूरा स्वयंवर भर ल घूम डारिस, लेकिन ओला जयमाला नी पहिरइस। आखिरी में विष्णु जी प्रकट होगे। लक्ष्मी ह विष्णु जी के का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी प्रकट होइस, उही ल जयमाला पहिरइस गा। जयमाला ल जइसे डालिस हे, देखिस हे तब तो क्रोध होगे। आई, मैं तोला अपन रूप ल मांगे रहेंव, अब आज ते मोला, हाँ, छल करे अउ इहां ओकर से विवाह कर दे। जब तोर असन मोर मुंह हे, ते काबर मोला वरण नी करे? जाके ओमन गण मन चिढ़ाए लगे, ते बानर अस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कहे लगे, जब तोर रूप ला मैं मांगे रहेंव महाराज, अब ते आगे स्वयं, त मोला का बनाए? ते जल में देखिस गा, अउ जल में देखिस त बानर के रूप। हाँ, क्रोध होगे नारद जी, अउ क्रोध में भगवान ला श्राप दे दिस, जा, आज एक नारी के सेती ते मोला बानर के रूप बनाए, हे नी? अउ नारी के वियोग में मैं तड़पत हों तइसे, एक दिन ये तोर नारी तोर से छिन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, मेरा श्राप हे, नारी का दुख होथे तेला तहूं भोगबे, अइसे कहिके श्राप दे दिस गा। कइसे? अउ आज मोला बानर रूप बनाए, इही बानर मन तोर सहायता करही ओ समय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप ल दे दिस, भगवान हाँसे लग गे। नारद, मैं तोला का कहे रहेंव, जेमे तोर कल्याण हे उही काम करहूं। भगत मन अइसने हो जाहू त थोरे बनही जी, तुही मन तो तुंहरे भक्ति से दुनिया चलत हे नी। भक्ति भक्त भगवंत गुरु, अउ चतुर नाम बपु एक, तिनके पद बंदन करें, नासै विघ्न अनेक। भगते मन बिगड़ जाहू त फेर ये दुनिया कोन चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। अब तुही मन हो त दुनिया चलत हे। अब मैं तोला का कहे रहेंव, मोर रूप ल दुहूं कहिके थोरे कहे हंव, जेमे तोर कल्याण हे उही काम करहूं। ये तब तो नारद के आंख से आंसू बरसे लगे, प्रभु, ते मोर कल्याण के बारे में सोचे, मैं तोला श्राप दे देंव कि जा, अगले जनम में तोर पत्नी तोर से छीन जाही कहिके, हे नी? ये का का बोल पारेंव, कहे लग गे, तोर बानी ल मैं स्वीकार करत हंव। कइसे? महूं त्रेता म जाना हे, अउ संत मन के कृपा नी होही त थोरे बनही रे भाई। हाँ, वो श्राप दे ते मोर बर आशीर्वाद। ये बड़ी अच्छी बात कही आप। ई बात ला विष्णु जी हा शंकर जी ल बतात रहा, महूं बनहूं रे भइया, त्रेता में राम के अवतार लुहूं अउ राम जनम धरहूं, तब ते हा, हे नी, बेंदरा बन के आबे, अउ तोर नाम हनुमान रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर सहायता कर देबे जी, तब राम कथा सफल होही। कथे का होही प्रभु, महूं ल सहभागी बना ले, तोर कथा महूं ल शामिल करत हस, एकर ले बड़े अउ सौभाग्य के बात का हे? ये भगवान लीला करे बर अवतार ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, हे नी? पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। सब ला ताली बजाना हे दाई हो। ये तो पावन चरित्र हे भगवान। अब ये ग्रंथ के अब्बड़ पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अभी सत्य घटना, ये दे, प्लेन ह क्रैश नहीं होगे वो, कतको आदमी मर गे उहां, लेकिन एक ठन प्रमाण मिले हे, एक ठो गीता के पुस्तक रहिस ना, गीता ग्रंथ, वो कुछ नहीं होय। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका आदमी, बड़े बड़े लोहा पिघल गे, जल गे, आदमी मन भुंजा गे, लेकिन एक ठन गीता के उहां पुस्तक मिले हे, जेला एक कनी लू ह नी छुए। ओतका बम्बर आगी बरे हे, कतको आदमी मर गे, हाँ, भुंजा गे, लोहा मन पिघल गे। अइसे अइसे लोहा लगे रथे प्लेन में, तो अलवा जलवा ताप में वो गले नहीं, ताप में कुछ नहीं होय। ते हा गल गे, त वो गीता हा, कागज हा काबर नहीं जलिस होही कथे। एला कागज मत समझा, प्रमाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे भक्त प्रहलाद चिता ल बांच गे नी, हिरण्यकश्यप दानव प्रहलाद के पिता, अउ भक्त ल मारे बर रच दिस चिता। आगी बन गे फूल के जठना, बांच गे चोला, रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला। भक्त प्रहलाद जइसे वो आगी ल बांच गे, तइसने आज वो ग्रंथ बांचे। सरकार ल सोचनी होगे, काकर, कोन धर के बइठे रहिसे गीता ल, अउ जोन बइठे रहिसे ओकर डीएनए टेस्ट करबो, हे नी? हाँ, ओकर नाम तो सामने आना चाहिए कि वो भगत ये गीता ल रखे रहिसे। एक ठन तो लुक रखतिस गाँव में, जरतिस एको कोंटा, अइसे करियाए रहतिस, कुछ नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो प्रमाण हे, अउ का प्रमाण? ये ग्रंथ के अब्बड़ पावर हे। हव, एक प्रमाण अउ देत हंव मैं, हाँ। रामायण पढ़इया हे, अउ अभी, हाँ, बस्तर डहर चलिस हे का, राम ल हमन नी मानन, राम ल हमन पूजा उजा नी करन, नी करन किहिन त हम दबाव करिन ओकर समाज के मन ना, त ओला मजबूरन रामायण ल ठंडा करवा दिन, ये रामायण ल ठंडा कर, ठंडा करके अइसे आदमी पागल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पागल हो गे। हाँ। रात दिन जेकर सम्मान करत हस, सनातन धर्म नी मानबे, त अउ काला मानबे? देखव, इही तो वेद पुराण ह भगवान के रूप हे गा अभी। कलयुग में अउ का हे? कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। इही भगवान के शरीर हे भाई। अब एला हमन अपमान करबो, तब कहाँ जोगाबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कलयुग में इही सार तत्व हे, ग्रंथ, वेद पुराण, इही हमर बर भगवान। कलयुग में एकरे नाम लेना हे, इही ल गायन करके भवसागर से तरना हे। त उहाँ भगवान आही कबे, तब कलयुग में मुश्किल हे। अउ आ जाही त हमर देखे पावर नहीं हे। काबर? ये तो टीवी देखे के आँखी हे, दुनिया के प्रपंच ल देखे के आँखी हे। कइसे? तेमे भगवान कहाँ में? अर्जुन असन नहीं देखे सकिस। विराट रूप भगवान प्रगट होइस नी, अर्जुन कथे, "कते कर हस गा, नी दिखस हस?" "तोर आघू में खड़े हों यार, तमाशा करथस ते। नी दिखस हस गा?" कथे, "ये आँखी ल मुंह, ये आँखी ल दुनिया देखे के, भगवान नी दिखे।" तब ज्ञान अउ वैराग्य के आँखी, ये आँखी ल मूंदबे, तब ज्ञान चक्षु इहाँ खुलथे, ज्ञान अउ वैराग्य, तब भगवान के दर्शन होथे रे भाई। ये त कलयुग में ततका पापी हो गे हे हा, हे नी? त कहाँ भगवान ला देखे सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? तो भगवान ला देखे बर ना इही जगह हे। हाँ, ग्रंथ के दर्शन कर लव, कथा भागवत सुन लव, भगवान के प्राप्ति हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में जन्म सुना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में जन फसना। ओ सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में जन फसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में जन फसना। शंकर जी महाराज मुंह उतारे उतारे कैलाश पर्वत आए लग गे। सती माता कहे लगे, "वरदान दे वो।" कथे, "काला वरदान देबे वो, कइसे हो गे?" अउ वरदान दे बर देंव, लेकिन मोरे जंजाल बन गयो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बहु वहाँ खरसिया ला हे गा माता मन, अब जानत भी हे। हाँ, कृपा भगवान के आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले समय अब फोन करत रहे ते करत रहू, बताबो समय ला, काबर अभी तो मोला एको दिन के समय नहीं हे। हाँ, आए के कथा पूरा लगे हुए हे, समय बन जाही फेर शिव पुराण में करबो काम ला, नहीं बनी? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब एमन शिष्य बने बर सब देखत, एको दिन आबे तब कान वान फुकाबो महाराज कथे रहा, अभी गुरु पूर्णिमा ल मानन दे के हमरो गुरु कर जाबो तब आर्डर लेबो, है नहीं? तब बनही तो फेर शिव पुराण में काम होही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर शंकर जी महाराज सती ल बताए लग गे, हाँ, वरदान देवो, कथे काला वरदान दूं, वहाँ साजा रूप में मुड़ी ल डारे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वही तो कइसे होही, कथे विष्णु जी आ रहिसे, अउ छोकरी बन के आइस त मैं मोहा गेंव वो, अउ तोला बड़की राखूं, ओला छोटकी की घुसिया गे सती माता, हो, हमर हाथ ले अउ नान दे, है नी? मोला बेंदरा बने के सराप मिले, अच्छा बनिस किहिस। बेंदरा बने के सराप मिले, अच्छा बनिस। ये दे। हाँ, माता मुंह ल फुलो दिस अउ रेंग दिस गा। हाँ, त माता मन रिसाथे नी, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव भाई, अब इहाँ कइसे होथे तेला हमन का जानत। कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे, तुमा असन मुंह ल फुलो हे ते। हाँ, माता मन, अब तुमा चिकन रथे गा। ता, अब तुंहर गांव में बड़े-बड़े तुमा देखे ना हम। वो गुरुजी का आघू घर में, हाँ, छानी में टंगा हे, यहाँ बड़-बड़ कोकटी तुमा अइसे। पहिली पानी धरे उसने तुमा में। अब पहिली बार देखे हंव, अब्बड़ दिन में पहिली बार। ओकर आए रथ में त पूजा करत करत मोर नजर उधार पड़ गे। हाँ, वहाँ इससे कोकती तुम आए, तक बड़ बड़ होही हो। त पहिली उही ल पानी धर के जाए जंगल झाड़ी हमर डहर, पान टोरे बर, मउहा बीने बर। कइसे? अउ मैं कतको पानी राख ले, दिन भर घूमों, गरम नइ होय। उही ल देख के फ्रिज बने, ओकर बबा ल फ्रिज ल जानथे। वो तुमा के पानी ल ते पी, हाँ, अउ फ्रिज के ल पी। तुमा के पीबे नहीं तो सर्दी धर ले। हाँ, अतका ठंडा हे वो तुमा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे अइसे परत बनाए हे भगवान हा, वो पानी गरम होइच नहीं, ते दिन भर घुमा ले ओला। हाँ, फ्रिज में मशीन लगे हे ठंडा करे के, लेकिन ओमे कहाँ के मशीन? वो भगवान बना के भेजे हे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहले उसने तुमा म पानी धर के लकड़ी जाए, जंगल झाड़ी जाए, पान टोरे ल जाए, मउहा बिने ल जाए, मंझनिया भर वो तुमा के पानी ल पिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमा बड़ चिकन रथे, त माता मन ल उसने उपमा देथे, जाना तुमा सन मुहूं ल फुलो हे ते, काबर तुंहर मन के मुहूं ल बने बना दे, चिकना दे हे भगवान अइसे। अब हमन मन के रखिया बरोबर हे, नइ देखत हस, हाथ डारा खांधा, ते अब भी दाढ़ी बना, बिहनिया कन बर पेर पीकी फूट जाए। त वो नऊ ठाकुर, वो रोख रोख के बिल्डिंग ढाल डारत हे। हमन खेत वाला ते मन मरत हन। त बने बनाए नहीं भगवान, भजन ल करव, अउ जे नहीं भजही नहीं, त काली सैलून जाना पड़ जाही, हमला झन कबे। गड़बड़ होही नहीं, कतक सुंदर बनाए हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।